कुलजनां प्रभवत्यलजा तां त्वां नतास्म परिपालय देवी किहृदयाम तवरोपमदिञ्जमे तत् किं चाति वीर्यमसुराक्षयकारि भूरि किं चाहवे सुदरितानि तवाद्भुतानि सर्वेषु देव्यसुरदेव गणादिकेषु भुवा जजु હા ભૂવા હોય તો આવું જ પડે ને हेमकारी सृष्टि रूपाय ह्रींकारी प्रतिपालिका क्लींकारी कामरूपिणी बीज रूपे नमोस्तुते जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते ચા આવી विद्या विद्या बुद्धि बुद्धि दान दान ऐश्वर्य ऐश्वर्य पुत्र पुत्र पुत्रादिक पुत्रादिक संपद संपद पुष्पांजलि पुष्पांजलि प्रदानेन प्रदानेन देहि मे मन मन इप्सित इप्सित फलम फलम चरण कमल युग्मं मंत्र पुष्पांजलि समर्पयामि બે હાથ જોડી ક્ષમા પ્રાર્થના કરી જવાની કે આવાહનમ ન જાનામે તવાર્ચનમ પૂજાસ્તેવ ન જાનામિ ક્ષમસ્વ પરમેશ્વર અન્યથા શરણમ નાસ્તિ ત્વમેવ શરણમ મમ યત્કારુણ્ય ભાવેન ક્ષમસ્વ પરમેશ્વર ગતમ પાપમ ગતમ દોષમ गदम दारिद्र्यमेव जागदा सुख संपत्ति पुण्योहम तव दर्शना क्षमावचना नमस्कारान् समर्पयामि 5 कटका अग्निनारायण भगवान में होमी दो 5 करी नाखजो।